जय जोहार, मैं हूं डॉक्टर वैभव बेमेतरिया अउ आप देखत हव सीधा सपाट गोठ अंतस के। अंतस के गोठ करे बर आज हमर संग हे छत्तीसगढ़ के लोकप्रिय प्रसिद्ध पंडवानी गायक चेतन देवांगन जी। तो चेतन देवांगन ले आज अंतस के गोठ बात करे बर हमन स्टूडियो ले बाहिर उखर गांव पहुंच गए हन पाहंदा, अउ उखर घर म जेन हे आज हमार मन के गोठ बात होवत हे। तो आप मन के बहुत बहुत स्वागत हे, अभिनंदन हे चेतन भैया। अउ कैसे हव? अउ ठीक हे महाराज, हमन पंडवानी धुन में गाथन, जैसे शुरू करथन ना, तो अगा रामे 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 गा रामे भाई, रामे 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 गा रामे गा मोर भाई। अइसन या पहली हमन भगवान के जयघोष कर देथन। तो जयघोष भी कैसन होथे कि बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, अइसन कर देथन। ऐसे कर देथन। है ना? तो अब तो अइसन करके ये कथा के शुरुआत, एक पंडवानी के दू शैली हे, तेमा वेदमती शैली मा हमर गुरुजी जौन राग ला रागान्वित करके जौन धुन ला बांधे हे, तौने धुन के आधार में हमन शुरू होथे। शुरू होथे। अच्छा, तो सबले पहले तो जेन हे गोठ बात करथन चेतन भैया। हाँ। आप अपन थोड़ा जेन हे जिंदगी के बारे में बतावव कि जन्म कहाँ होइस, दाई ददा। हाँ। कहाँ पढ़े मोर लिखे? जन्म ह महाराज गांव पहंदा के एक ठन नानचुन कुरिया मा, छोटे से मकान रिहिसे, बहुत गरीबी, बहुत आर्थिक तंगी में हमर माता पिता मन हमर पालन पोषण करिस। पहली से पांचवी तक के शिक्षा हमर गांव पहंदा में होइस, पर हमर गांव मा मिडिल स्कूल नहीं रिहिस, तो हमन इही लकठा के गांव, यहाँ ले 3 किलोमीटर सांकरा गांव में हमन छठवीं सातवीं उहें पढ़ेन, पढ़े लिखे होइस। सातवीं कक्षा में जब पढ़त रहेन, तो झाड़ू राम जी देवांगन हमर गांव मा 5-7 दिन के लिए पांडवानी गाए बर चढ़ोत्तरी मा आए रिहिन, पहंदा मा। ये हा 1967-68 के बात। तो वही समय हम जब ओकर पांडवानी सुनेन, तो आघू में बैठ के सुनत रहन, तो बहुते निक लगे। उस समय गाड़ी बैला में अपार भीड़ मन हा वहाँ जुरिया के कथा, भीड़ रहे, काबर मनोरंजन के साधन नहीं रिहिस होही। तो पांडवानी ल गांव भर बलाए हन कहिके सब लइका सियान सब वहाँ जाके जुरे। तो महूँ आघू में बैठव, ओकर गायन ला देखव, ओकर झलक ला देखव, तो मोला गजब डर लागे। काबर? हाँ, डर लगे। काबर हमन 12-13 साल के रहेन, अउ वो जब भीम के नखरा करे, भीम के रौद्र रूप में कहे, "अरे खामोश, जानते नहीं मैं कुंती नंदन भीम हूँ," तो भृकुटी उनके टेढ़े हो जाते थे। नहीं, कद काठी। कद काठी ऐसा। तो गुरु जी के गायन ला देख के हम दुरिहा म फेर भगा जन, न जाने हमरे बर भड़कत हे का करके। कम दिमाग रिहिसे, पर ओकर गायन से हमर अंतस मा, हमर भीतरी मा गजब मजा भी आइस। तो कुछ ला हमन कापी में से लिख लन, धुन मन ला, धुन जैसे गावे, "हरि नाम सुमर सुख धाम, जगत मा जीवन दो दिन का," ऐसे दोहा बोले के बाद गाए। तो ओला मन ला कापी ओतके भर लिख लन। अब कथा जौन किहिस 5 दिन में, तौनो में बहुत अच्छा। तो उहाँ ले मतलब शुरू होइस, मतलब पंडवानी के, हाँ, प्रति जेन हे मया लगाव, हाँ, जुड़ाव, उहें से प्रेरणा होइस। उहें से प्रेरणा होइस। अब हमन नानचुन लौठी के लकड़ी के तमूरा धर ले रहन अउ चिमटा के करताल बनाए रहन। चिमटा जानथो, आगी, हाँ, तो ओकरे ला ऐसे धर के अपन ऐसे हलावत रहन घर में, घर में गा लीला, ऐसे ऐसे गाथे, ऐसे गाथे कहिके, तो ऐसे ऐसे करके अपन करन। हम सातवीं कक्षा में रहेन, तो हमर लइका मन, हमर संगवारी लइका मन का बोल दिन गुरुजी मन ला, "चेतन ह पंडवानी गाथे," गुरुजी ला। तो गुरुजी किहिस, "चल तो गा रे, कइसना गाथस," कहिके। तो हम गुरुजी के आखिरी परब ला सुने रहेन, गदा परब। दुर्योधन के बेटा मर गे रिहिसे, सब सेना मर गे रिहिसे, दुर्योधन नदिया में तौरत चलत रिहिस, तो ओला हम ओ धुन में गाएन। अब जैसे ढंग टोनही मन सीखथे, तैसे ढंग के सीखे रहेन मंतर ला, ओकर एला, एक दुर्योधन तौरत जात हे कहिके, तो बेटा मिल गे, तो बेटा के दुख में गदा उठा के अउ पृथ्वी में पटक के अपन बेटा के दाह संस्कार करके दुर्योधन रानी भानुमति करा गिस। तो अइसना भजन ल गा गा के जब देखेन ना, तो वहाँ हमला 2 रुपया इनाम मिले रहिस। स्कूल में? स्कूल में। सातवीं में पहली जेन हे, पहली घाव आप प्रस्तुति देव पंडवानी के। जी, बिना तबला पेटी। बिना तबला पेटी के। अइसने जैसे गावत हन तइसने। हाँ। तो वोमा खुशी मतलब बहुत होइस किहिस कि तब मैं अपन दाई ल बताएंव। वो समय हमर करा फाउंटेन पेन ले बर 5 पैसा के स्याही भराए बर पैसा नहीं रहिस। अतेक गरीबी हमर पास रहिस हे। गरीबी के बारे में बता सकंव नहीं महाराज। 1965-66 के अकाल में हम छठवीं पढ़त रहेन, तउन समय तो चावल घर में नसीब नहीं रहिस। मछरिया भाजी जोन कहे, तउन ला हमन खा करके 2-3 दिन ऐसे गुजर बसर करे रहेन। तो अतेक अकाल रहिस 65-66 मा। अउ खेती बाड़ी भी हमर पास कम रहिस हे। हमर दाई अपन कांदी कचरा लू लुआ के गुजर बसर करन। तो 65-66 के अकाल में हमन ला 4 आना किलो में ज्वार मिले, जोन इंदिरा गांधी हा अमेरिका ला सेटिंग करके 4 आना किलो में ज्वार ला रिहिस, लाल ज्वार। तेकरे मतलब ऐसे पिसान बना करके और रोटी वोटी खात लेवत रहे। तो कई दिन भूखे भी रहना पड़े। तउन दशा में 2 रुपया के इनाम मिलिस तो मोर दाई ददा बहुत खुश हो गए। तो ओकर बाद में अइसने पितर खेदा के दिन हमरे गांव में गौरा चौरा में फेर गायन मड़िया के। तो वो दिन हमन ला कम से कम 10-15 रुपया मिल गे, चार पांच झन रहेन तन मन ला। टीम बनाए रहेन, ढोलक बजैया, पेटी बजैया। तो वो पितर खेदा के दिन जब गायन पहंदा मा, तो वो दिन हमन ला काफी सम्मान मिलिस। तो धीरे धीरे परसदा वाले मन कथे, "उन बने गाथे कि हमन ला उहें बला ले, फोकट में जाना है, नरियर भर दे देना है।" "का लेथव जी?" "नरियर भर लेथन, चढ़ाही तोन, जोन पैसा आही तोन हमारे कर।" तो वहाँ 5 दिन जम गए। 5 दिन तक? वहाँ। पहले इसने होवत रहिस का पंडवानी? पंडवानी 5 दिन। अच्छा। फिर कोनो गांव में किस किया भाई, वहाँ ले झन गिरोध वाला हमर देखिस प्रोग्राम ला, तो वो 7 दिन के नरियर दे दिस। अच्छा। तो ऐसे पहले नरियर भर के सवाल रहे, हाँ। कोई पैसा कौड़ी के कोई चकाचौंध। चढ़ोतरी के जेन हो गए, तेन हो गए। हो गए। तो बस्ती वाले मन नान नान लइका ल हमन देखे, पांच झन जान त पंडवा मना हे कि माता पिता मन वो समय 4 आना चढ़ाए तो बहुत हो जाए महाराज, 25 पैसा, नहीं तो 1 पैसा घलो आरती में डाले, भोंगटी पैसा ला। वो गोल वाला पीतल के, ताम्र के पैसा रहिन तोनो डाले। तो धीरे धीरे हमर मन के एक हौसला जोन कहना चाहिए, तोन ह बुलंद होवत गिस, अब गार्डर वो नहीं लगे। तो ऐसे चलत चलत जन तो सीखे नहीं हो कहूँ? नहीं, अब एकर बाद में हम लगातार ऐसने गावत रहेन, तो हमर कोनो कोनो मन किथे बिन गुरु होय न ज्ञान, बिना गुरु के ज्ञान नहीं होवे, तेकर सेती आप ला कोई गुरु वरण करना चाहिए। तो हमला तो अपन गुरु जी बहुत डर लगे, तो धीरे से हम पुनाराम निषाद से संपर्क करेन, काबर हमर गुरु जी के पहली चेला जो रहिस, वो पुनाराम रहिस। पुनाराम सरल लगिस हमन ला, रिंगनी वाला, जोन ला पद्मश्री मिले रहिस, पुनाराम भैया। पुनाराम भैया ला कहेन तो वो कुछ छत्तीसगढ़ी में बढ़िया अपन सरलीकरण करे, तो ओकर से कुछ मार्गदर्शन लेन। और 1971 में झाड़ू राम जी गुरु जी के पास भी हम गेन। तो गुरु जी किथे कि देखो भी, किताब ला बने याद करो, तुमन एकलव्य भील कस सीखे हो, काबर मोर कला ल देख के मंच में सुन के सीखे हो, तो एकर बाद में मैं तो गुरु के रूप में नहीं, मैं ही चेला हों कि देव, मैं ही चेला हों, हाँ। तो तुमन ला का चेला बनाहूँ, पर रस्ता ल तुमन ला बताहूँ कि कैसे गाना चाहिए और कौन करा कहाँ कौन शब्द ला ये करना पड़ही। काबर महाभारत कथा है बाबू, तोन पंचम वेद है। तो कथा ला फिर कैसे याद करत गए? तब याद करत गेन सब चौहान महाभारत लेके। हाँ। तो कुछ ला जतका हम याद करे में नहीं समझत रहेन महाराज, ओकर ले ज्यादा हम ओकर सुने में समझत रहेन। अच्छा। सुने में। तो लगातार फिर सुनते रहे हो झाड़ू राम जी ला? नहीं, पुनाराम जी की जहाँ हमर गांव फिर आगे 7 दिन के लिए। हाँ। तो पुनाराम ने भी सुनेन 70 में। हाँ। तो 71 में गुरु बनाएन तो ओकर ला लुका लुका कोनो कर होवे ते सुनन। तो लगातार सुन सुन के अब हमला आदि पर्व से लेकर के दुर्योधन वध तक कथा याद हो गई। तो एमा जेन शैली के बात आथे, वेदमती शैली, अउ का शैली होथे? कपालिक। कपालिक शैली, ये का होथे? नहीं, अब ओला मूर्धन्य साहित्यकार मन ह तुलना करिन। अच्छा। कि जोन खड़ा होके गाथे, तौन ह कपालिक ए, हाँ। अउ वेद व्यास, व्यासपीठ में बैठ के गाथे, तौन ह वेदमती ए। वेदमती। तो जो गुरुजी अपन बात बोलिस कि मैं व्यासपीठ में बैठ करके अपने आराध्य के स्मरण करके जब मैं व्यासपीठ में बैठ जाता हूँ तो मुझे वेदों के बात याद आता है। तो एकर सेती वो व्यासपीठ में बैठ के जब कहे तो ना वेदमती कहि दिन। अच्छा। अउ खड़ा होके जो नाच नाच के गइस, वो समय पहली एक झन नाच नाच के गवैया के नाम रिहिसे लक्ष्मी बाई बंजारे। अच्छा। वो समय तीजन दीदी भी है। तीजन दीदी नहीं आए रहिस? नहीं आए रहिस। अच्छा। तो लक्ष्मी बाई बंजारे का करिस कि पंडवानी गवैया मन ला धोती बंगाली पहिनना चाही, तो वो बिचारी महिला होके साड़ी नहीं पहिन के धोती बंगाली अउ कोट पहिन के अइसे गावत रहिस। पंडवानी गइस, काबर कि पुरुष वर्ग के पंडवानी करके। अच्छा, पहिली महिला मन नहीं आय रहिन? नहीं आय रहिन मंच में। लच्छीबाई बंजारे के मैं आप ला चित्र भी दिखा दूँ, है ना, पर वो समय कोट पहिनत रहिन हे अउ धोती। पहली महिला पंडवानी गायिका लक्ष्मीबाई बंजारे। बंजारे। कहाँ के रहिन वो? ये कातुलबोड़ दुर्ग के रहिन हे। अच्छा। वो गाय के शुरू करिस अपन ढंग के, अउ कुलबुल नाम के ओकर रागी रहिस, कपालिक। तो वो खड़ा होके घूम के गावे, वो तक नाचत नहीं रहिस, बस खड़ा होके घूम जाए, गोड़ में घुंघरू बांधे रहे। तो वो डेग के गइस ना, तो ओला कहिन कपालिक हे। तो मैं जब कपालिक के खोज करेंव, तो मोला अंतर मिलिस। कपालिक के मतलब होथे, जोन सबल चीज चौहान में नहीं हे, तेकर नाम ह महाराज कपालिक हे। गुरुजी भी बताइस, जैसे घटोत्कच के बिहाव, धर्मराज के बिहाव, सहदेव के बिहाव, अर्जुन के फांसी, ये सब जेन कथा सुनाथे, वो कपाल। वो ह ये दे डहर तरी गए, नीचे राज म सौरी नारायण अउ सरईपाली डहर, जेन महाभारत नहीं पढ़त रहिन, ओमन लोग समझे कि महाभारत पढ़े ले घर में आगी लग जथे, मान्यता रहिसे। अउ महाभारत पढ़ही, तेकर घर में कोई घटना घट जही, तेकर सेती ओमन महाभारत नहीं पढ़े। अइसने मतलब ओकर मन जंगल झाड़ी में पांडव मन रहे, तो सहदेव बिहाव, नकुल बिहाव, ये सब सुनात रहिन। ये सुनावत हे, तोन मोला अइसे लगिस, ये ह दंत कथा हे। दंत कथा हे। तो फिर आप जेन हे वेदमती शैली मैं वेदमती शैली पकड़े हूँ। गुरुजी के साथ जब गयो ना, हाँ। गुरुजी मोला किहिस कि कथा तो बहुत हे, पर ये शैली में जब गाहूँ तो हमर शैली हा वेद व्यासपीठ में बैठ के गाना हे, अउ रामायण अउ महाभारत के चौपाई ला याद करना हे। तो हमन रामायण महाभारत के चौपाई भी सुनाएन ना आप ला। तो रामायण के चौपाई भी सुनात हो एमा? हाँ, जुड़ जथे ना। हाँ। जैसे, जैसे? दुर्योधन काबर पांडव ले से करिस, तो ऊंचा निवास अउ नीच करतूती, अउ देख न सकहीं पराय विभूति। बोले, कतको आदमी ऊंचा हो जाए, पर ओकर कर्म जो हे, यदि नीच हे, तो दूसर के बढ़ती ला अपन आँखी म नहीं देख सके। तौन अइसना सत्ता राजा दुर्योधन के रिहिस। अउ ओकर मन में रहे कि एक राज म दोई अधिकारी, बोले, एक राज में दू राजा, एक मयान में दू तलवार, बने नहीं होवे शकुनी मामा। एकर सेती ये पांडव के मरना कैसे होही? तो ऊंच निवास। ऊंच निवास। तो एकर बाद जेन हे आप सबले पहली प्रस्तुति पूरा टीम के साथ, फिर जेन हे तमूरा वमूरा के साथ कहाँ दिए हो, कब दिए हो? मैं बतावत हूँ ना, यही जो यहाँ तो हमन जो पितर खेदे के दिन गायन महाराज, तौन दिन तो बिना तमूरा के गायन। हाँ, लइका लइका रहेन। हमरे गांव के रागी बन के, अउ एक झन ढोलक मास्टर रहे, वो समय पेटी के हम प्रयोग नहीं कर पावत रहेन। हमर गुरुजी भी बताय रिहिसे कि खंजेरी तमूरा के ला बंद करेन, तमूरा धरेच रहन, पर हम मन बिना पेटी तबला के, बिना पेटी के गावन, त ढोलक भर रहे अउ एक खंजेरी रहे। त हमन ढोलक म पहली बार गायन हमर गांव म। ढोलक वो बजाए, रागी मंजीरा बजावत हे, तहन बाद में पेटी वाला धरेन। कब धरे हुए? ये हा 1970 में धर लेन पेटी वाला। 70 में ही? हाँ, एक गांव के महाराज लइका रहिसे। तो ओकर बाद फिर जेन हे लगातार फिर प्रोग्राम चलना शुरू होइसे। मिलना होगे शुरू। हाँ। कार्यक्रम आए लग गे। हाँ, तो हम फिर गिरौद गांव गेन मांडर के पास, फिर परसदा गेन, फिर अहिवारा गेन। 71 में हमर यानी कम से कम 50-60 दिन, 100 दिन के प्रोग्राम पढ़त भी रहन। हम तो 68 में 8वीं पास हो गए रहन महाराज। तो ओकर बाद पढ़ाई लिखाई? बंद हो गई। 8वीं के बाद बंद? बंद। अउ फिर नौकरी चाकरी कुछ काम बूता? कुछ नहीं, यानी बस बनी भूती। तमूरा ल धर के आवन त दूसर घर में बनी करे जान, रोपा लगाए बर, तेल नींदे बर, अइसने धान लुए बर, अइसने जान। पंडवानी के संग संग यही सब चले। हाँ, अउ पंडवानी में का हे, ओतेक ज्यादा मिलत नहीं रहिसे। जैसे एक गांव में मान लो हम लोग 30 रुपया मिल गए, पांच झन कलाकार, तो 5-5 रुपया बांट लन, तो उसमें मजदूर के रोजी हे 2 रुपया रहे, तो हमन ला 5 मिले तो हम खुश हो जान। तो आज जेन हे 60 बछर हो गए करीब करीब जेन हे। मोला 68 के बाद नहीं, मोला 57। 57 साल। 57 साल ले आप गात हो? गात हो। पंडवानी। हाँ। तो एकर बाद फिर जब आपके क्षेत्र में प्रसिद्धि हो गई तो घर परिवार वाले मन का कहे? घर परिवार मन वो कि सत्संगी आदमी घूमन दे, हाँ, हाँ, घूमन दे, गाना बजाना ओकर बात हे। तल धीरे हमन ह, हमरे गांव रामायण टीम रहिसे, तो रामायण टीम के भी व्याख्या करे धर लेव। धीरे धीरे व्याख्या भी करन, जो चौपाई पढ़न तेकर। बर बिहाव? बर बिहाव मोर होइस हे 1977 में, मीसा के बाद। मैं शादी नहीं करंव कहत रहेंव, तो मोर भाई, दूसरा नंबर के भाई किथे कि हमन नहीं करन। तब मोला पहली फेर शादी वादी बिहाव लगाए बर गिस त का किस, पंडवानी गाथे? हाँ, मैं बताएंव ओला, हमन ह गवैया बजैया कलाकार हन, त कोनो कोनो हमर सगा मन के ओकर अउ देखैया आय रहिन, ओकर सलाहकार मन का, ओमन किथे कि गवैया बजैया मन के जीवन ठिकाना नहीं रहय। काबर एमन ह कोनो दरुहा मंदुहा रहिथे, कोनो कहीं रहिथे, नचैया गवैया मन के अच्छा जीवन नहीं रहय, नहीं दन किके। पर हमर जो ससुर बनत रहिस ना, सियान रहिस हे, चल, अब जोन भी होही, मोर एक झन बेटी हे, दे देथन, दे दिस। तो ले दे के गाड़ी बइला फांद के हमन गे रहेन महाराज। अच्छा। एक ठो गाड़ी बइला में। हाँ। बर बिहाव करके लायन। तो धीरे धीरे फिर अब ऐसे चलिस, तो मोर छोटे भाई के भी शादी हो गे, तो दोनों भाई के एक साथ शादी होइस। अब मोर छोटे भाई बहुत कम उम्र रहिस हे, मोर दादा मर गे रहिस 74 में, पिताजी मोर खतम हो गे, माँ भर रहिस हे, तो माँ के आंचल में ही, ओकर कोरा में ही खेल खेल के, अउ हमरो माँ दाई ह कम से कम कहे कि चल न गावत बजावत हे, हमरो मन के नाम ल चलाही। ऐसे ढंग के हमर दाई घलो मया दुलार करके गावन बजावन। अच्छा, ऐसे करत करत मया करिस, हाँ। तो फिर लइका मन फिर पंडवानी के विधा में आइन कि ओमन फिर छोड़ देन? कोन मन? आपके लइका मन? नहीं, मोर लइका मन ए विधा में नहीं हे। नहीं हे। हाँ। ओमन नहीं धरिस आपके से एला? हाँ। अच्छा, अउ आपके फिर कोनो अउ आप ला देख के नहीं, मैं जब आप सिखाया वो कोनो मैं 74 से 90 तक मैं बलौदा बाजार तहसील में मोर बहुत डेरा हो गे। बलौदा बाजार तहसील में, यहाँ कहना चाही कि यहाँ से जरौदा से लेकर के बलौदा तक, यानी गांव-गांव में पंडवानी होय, 5 दिन, 7 दिन, खुर्सी गांव में 18 दिन, कोनो गांव में 18 दिन। ऐसे तो बाई रहो। ऐसे शुरू होइस होती। तो वो डहर में हाँ 10 झन चेला सिखोय। मोर सिरावेल चेला मन, जैसे पहली चेला मोर ससहा गांव में परसराम धीवर, दूसरा चेला ईश्वरी चंद्राकर, यहाँ के गिर्रा सिसदेवरी के, अउ फिर एती अउ चेला बनिस बात बिनौरी के अर्जुन सेन, अउ फिर ओती बर अउ चेला बनिस सिरपुर में मैं 11 साल लगातार कहेंव महाराज, यज्ञ में, सिरपुर के यज्ञ फ्री में कहना रहय, 200 देवय मन 11 दिन के, तो फ्री में पंडवानी वहाँ गायन ना, तो वहाँ सब आसपास के मन जुरियाइन, तो वो मन पंडवानी फिर सीखिन। तो ऐसे में हम बलौदा बाजार तहसील से लेकर के आरंग ब्लॉक में मैं 10-11 झन चेला बनाया। मोला देख के सीखिन ओमन, कुछ मन गुरु के रूप में स्वीकार करिन, कुछ मन धुन धान के नकल करिन। तो वो समय पंडवानी गवैया बलौदा बाजार में केवल नारायण के नाम सुनत रहेन, वो 71 में खतम हो गिस हे। तो ये विधा ल देख करके हमर जोन विधा से वो क्षेत्र में काफी हमर प्रचार होइस। तो ये जेन हे पंडवानी चलत चलत फिर वो समय तो जेन हे हमन छत्तीसगढ़ हमार जेन हे मध्य प्रदेश के संग में रहिस हे। तो वो समय कतका जेन हे सरकारी स्तर पे जेन हे काम बूता मिले या प्रोत्साहन नहीं, नहीं, हमला तो नहीं बुलावत रहिन हे। एक बार 1983 में तत्कालीन मुख्यमंत्री अर्जुन सिंह रहिन हे, तो भारत भवन में पांच ठन पंडवानी बलाइस। तो गुरुजी मन कई बार वो चलत रहिन, महूँ ल शामिल होना पड़िस। एक रेवा राम गंजीर रहिस हे बसंतपुर के, अउ एक डॉक्टर तीजन दीदी रहिस हे, पुनाराम निषाद रहिस हे, अउ हमर गुरु झाड़ू राम जी रहिस हे। अउ एमा गुरुजी कहिथे कि इहू बने गावत के महूँ ल बलवा लिस। तो एक एक दिन में एक एक घंटा प्रोग्राम होइस अउ महाभारत कथा ला पांच भाग में बांट दिस। आदि पर्व, सभा पर्व झाड़ू राम जी कहेंगे, वन पर्व, विराट पर्व पुनाराम जी कहेंगे, और उद्योग पर्व, भीष्म पर्व ये तीजन बाई कहेगी। ऐसा करके पूरा महाभारत ला हम रिकॉर्डिंग करत हन। वहाँ एक अशोक वाजपेयी करके साहित्यकार और कपिल तिवारी करके आदिवासी लोक कला परिषद के एक अधिकारी रहिस। तो 1983 में मैं गे रहे हूँ, पर मैं वहाँ फेलवर हो गया। तीजन दीदी तो अपन जैसे गा दिस गुरु नहीं है, पर मोर चारों वक्त तीजन दीदी जेन वो ह कपाली गाथे। कपाली खड़ा हो गइस वो, हमन बैठ के गावत हन, अउ रेवाराम गंजीर घलो खड़ा हो गावय घूम के। तो तीजन दीदी तो दक्षता से पेश करिस। मोर सामने दू झन मोर गुरु रहिस हे, एक झाड़ू राम जी अउ एक पुनाराम जी। वो मन आगू में बैठे रहिस हे, तो मैं फेल हो गया, एकरे नकल गाँव करत हूँ के। तो वही 83 में कुछ चयन होइस, तेमा डॉक्टर तीजन दीदी ल फ्रांस भेजे गिस 83 में। ये दक्षता से गा रही है, अउ आदिवासी महिला है। तो फ्रांस उत्सव में तीजन दीदी जो गे हे, तो 83 में चयन होइस। एकर बाद फिर 84 में कपिल तिवारी जी हा आदिवासी लोक कला परिषद के प्रोग्राम हमर गांव रायपुर में महाराष्ट्र मंडल में रखिस, तो ओमा पूरा छत्तीसगढ़ के कलाकार ला फिर बुलाइस। तो वहाँ आपो गे रहे हो? महूँ रहे हूँ। लक्ष्मीबाई बंजारे ल बहुत पसंद करिस। अच्छा। वहाँ। अब तीजन दीदी ला तो फ्रांस से आ रहिस तो ओकर मान बढ़ गे रहिस हे, वो अतिथि रहिस, जहाँ प्रोग्राम होत हे जून जुलाई महीना में पांडवानी प्रसंग, तो हमन गे रहेन। तो हमर पास में एके बात होवे कि हम गुरुजी के शब्द ल बोलथन अउ गुरुजी हमर सामने बैठे तो हमर राउर माया कम चले। तो जने एक आध ठो कुछु प्रसंग ला सुनाओ। का सुनाया जाए महाराज, मैं हा तो अपन बहुत बढ़िया प्रसंग ला जेन आप ला लगथे कि वो मंच में जेने सुनाता हूँ तो ये मोला सबले अच्छा लगथे। जैसे हनुमान जी अउ भीम के मिलन। एक दिन के बात हे, महारानी द्रौपदी ल के सामने एक ठन फूल ह गिर गे रागी। अब फूल ला देख करके द्रौपदी किथे, "सुनो तो, ये गजबे सुंदर दिखत हे, अइसना फूल काकर बगीचा में फूले होही?" तो भीम अहंकार से किहिस, "देवी, अरे जंगल के काम हे रंग बिरंगे फूल फूलना, एक नहीं हजारों फूल लेके आऊंगा।" तो गदा लेकर के महाबली भीम तब बन के मारग महा चलन लागई भाई। बन के मारग में जब चले अउ भीम गर्जना करके कहे, "कोई वीर हो तो सामने आओ।" तो जंगल के शेर भालू मन कहे, "भागो रे।" का होगे? कुंती के बघवा ढीलाए हावे भैया, कुंती के बघवा ढीलाए हावे। कुंती के बघवा ढीला गे कहिके प्राण ला लेकर के भागत रहे। हनुमान जी महाराज दुरिहा ल देखिस, काकर बल बाढ़ गे। तो हनुमान जी जान डरिस, यह मोर पवन, मोर छोटे भाई ये पवन नंदन भीम हे, एकर अहंकार ला मिटाना पड़ही। तो नानचुन बुढ़वा बेंदरा बन के रस्ता में बैठ करके भीमसेन के परीक्षा ले खातिर अपन लंगूर ला लमा दे हे। भीम आके किहिस कि अरे बेंदरा, मोर आवाज ला सुन के शेर भालू मन भागत हे, अउ ते काबर बैठे हस? का करों भैया, गजब धुरिया ले भागत भागत आवत रहे हों, ये दे करा हपट के गिर गे हों, उठे के शक्ति नहीं हे। एक कनी मोर लंगूर ला उठाते तहाँ ले चल देते भैया। भीम कहे कि का मैं तोर लंगूर उठाए के लायक दिखत हों? बड़े बड़े हाथी उठा के फेंकथों तो बादर में टंगा जथे। ए बानर पंथ हटाओ। नहीं भैया, ज्यादा गरज मत, नहीं तो मोर जिया छूट जही, एक कनी लंगूर भर ला उठा दे। तो भीम 10,000 हाथी के ताकत में अब बंदर के लंगूर ला उठाना चाहे, तो ओला धुन धान से गाथन। हाँ। बानर लंगूर ला उठावन लागे भैया मोर, अउ तस्कर मसगा नई गा होवय भाई। अब कैसे चले? है नी? चलथे कैसे? ऐसे मर्याद किसन अपन, है ना? तो वो टाइप के फिर ऐसे लगा दन, तो वो पूंछ ला नहीं उठा पाइस। तब भीम किथे, ये साधारण बानर नो हे, ऐसने बेंदरा के रूप में मोर बड़े भैया हनुमान जी के अवतार हो रहिस, ना जाने वही बेंदरा थोड़े। हाथ जोड़ के निवेदन करे हैं तो हनुमान जी महाराज प्रकट हो गए। ये चौपाल में गाने वाली पांडवानी जो छोटे छोटे भजन कीर्तन करके लोग ला मनोरंजन के लिए चौपाल में जोन गावत रहिन महाराज, तोन आज विश्व के रंगमंच में पांडवानी ला पहचान, पुनाराम निषाद ला कहो, झाड़ू राम जी देवांगन कहो कि डॉक्टर तीजन बाई ला कहो, ये जो चौपाल में मनोरंजन करे, छोटे छोटे कथा। विश्वविख्यात हो गया अब। हाँ, छोटे छोटे कथा। तो इतने छोटे छोटे कथा, 4-4 मिनट के, बहुत मया प्रसंग में, हाँ, मोर बहुत अच्छा प्रसंग हे कुंती माता के साथ संत के सेवा। अच्छा, एमा जेन हे रागी के बड़ा महत्व होथे। हाँ। रागी के का महत्व होथे? महत्व का हे? एक तो जैसे एक गायक ह कथा बोलथे अउ धुन गाथे, तो ओकर श्वास भर जथे, तो आधा गीत ला वो ला के अपन सा में सम जो होथे, ओमा ला के मिलाथे, तो ओकर सुंदरता बढ़ जथे। अउ बात बात में कुंती माता त रागी हव, ऐसे कहि दिस। हुंकारू भरने वाला अलग। वहीच हरे। वहीच हरे। वहीच हरे। हाँ। तो वही हुंकारू जो देथे ना, तो कथाकार के ये ह रुक जथे थोड़ा। हाँ। हव कहे ले। हव कहे ले। जैसे महाबली भीमसेन जब गदा लेके जंगल में चले जात रहे, हव भाई, ऐसे जब आही, तो ये ठेही अउ राग ला वहां जाके जोड़ही। अउ एमा कुछ बीच बीच में हंसी मजाक घलो हो जाथे। हाँ, जैसे कोई कथा कहि देन, जैसे कि कुंती के घर में कोई संत आ गे, दुर्वासा ऋषि, 4 महीना चतुर्मासा काटे खातिर दुर्वासा ऋषि जब आए हे, तो रागी ल पूछ देन, तोर घर कभू संत आए हे का? अरे रोज संत मन घोंडइया मारत हे, कइसना संत हे? बोले, दुर्वासा संत के बात करत हंव, जो 4 महीना संत सेवा कराए खातिर रहिस अउ 4 महीना कुंती देवी हा कन्या के रूप में रहिन, कुमारी कन्या रहिन, सेवा करिस, चले के बेरा माला मंत्र अउ शक्ति दुर्वासा दिस, किहिस कि जउन देवता ल ते चाहबे, तउन देवता तोर बस में हो जही। त कुंती माता धर के माला अउ नदी किनारे जाके जाप करे हे, जय बोलो वृंदावन विपिन बिहारी भाई, सिया राम हो राधे श्यामा। सूरज देवा कर ध्यान वो लगावे भाई, सिया राम हो। त ये सिया राम रागी बोलही, सिया राम हो राधे श्यामा। देखत रवि तब प्रगटहि धावे भाई। सूरज भगवान प्रकट होके कहे कि बेटी कुंती, का इच्छा हे, वरदान मांग। कुंती माता कहे, हम तोर से का मांगबो? तो भगवान सूरज किहिस कि मैं तोर साधना, तोर माला, तोर मंत्र के शक्ति देख के मैं आसन छोड़ के आए हंव, तो तेहा मोला अपमान करे हस, तो मैं तोरो अपमान करहूं। भगवान सूरज नारायण 10 कदम पीछे हटे और महारानी कुंती गर्भ धारण कर लेती है। तो कुमारी अवस्था होने के कारण से ऐसे प्रकट होने वाले बालक को गंगा में बहा दिया। ऐसे सब छोटे-छोटे प्रसंग, हाँ, जेन हे बीच-बीच में आत रहिथे। एमा कुछ जेन हे समाज के संदेशा भी लेके चलथव, समाज में जेन कुछ घटना होवत हे, कुछ काबर सामाजिक चेतना के बात। सामाजिक चेतना में मैं ये कहना चाहत हूँ महाराज जी, एक पति पत्नी के मर्यादा कैसे होना चाहिए, है ना? पति पत्नी की मर्यादा के बात में करथन कि एक पति ला पतिव्रता धर्म के पालन कैसे करना है। तो कुंती माता जोन हे, पांडु राजा के साथ शादी करे के बाद में माद्री रानी के साथ भी शादी करिस, दू रानी हो गे। तो एक पतिव्रता धर्म के पालन करे खातिर जंगल में महारानी कुंती अपन पति के सेवा करे हुए। फिर दूसर बात कि वो समय एक बात रहिस, द्रोणाचार्य गुरु जी हा शिक्षा देवत रहिस तो कौरव पांडव ल पढ़ावे। एकलव्य भील मन हा हिरण्य धनु निषाद के बेटा रहिस, ओला नहीं पढ़ावंव कहि दिस। अउ एकर विकास ला रोके खातिर बर दाहिना हाथ के अंगूठा काट के दान मंग लिस, जेकर से एकर विकास ला रोक दिस। तो उस समय जातिवाद की भी बात रहिस होही। तो वो सब आथे विषय जेन हे एमा। विषय कई ठन आथे। हाँ। सामाजिक चेतना में का हे? तो जैसे अभी कुछ-कुछ बुराई रहिथे, जेन सामाजिक बुराई हे, हाँ, ओला कैसे दूर करना हे, एखर संदेश भी रहिथे एमा? संदेश हो सकत हे ना, एमा का संदेश दे सकत हन कि पांडव मन वही राज के उत्तराधिकारी होए के बाद भी पांडव आज बन-बन में तपस्या करके ना अनेक प्रकार दुख पावत हे, पर वही राजा दुर्योधन उत्तराधिकारी बन के राजपद के अधिकारी होके पांडव ला नाना पीड़ा पहुंचावत हे। तो ओकर बात होथे कि परहित सरिस, रामायण में आगे आ जही कि परहित सरिस धर्म नहीं भाई, पर पीड़ा सम नहीं अधमाई। बस दूसर के हित करना ही दुनिया के धर्म है और दूसर ला पीड़ा पहुंचाना ही महापाप है। भगवान वेदव्यास जी किहिस, पुण्याय परोपकाराय पापाय परपीड़नम। बोले पाप दूसरे को पीड़ा पहुंचाना ही ये पाप। अच्छा, तो ये जैसे चेतन देवांगन जी ये दौरान जेन हे अपन पंडवानी के कलाकारी के दौरान का का पीड़ा झेलिस, का का संघर्ष करे हो आप, का का पीड़ा बहुत संघर्ष महाराज। पंडवानी के दौरान जैसे कुछ का का इस नहीं, बहुत पीड़ा रुकावट है, कुछ नहीं, देखो, अब क्या है कि 5-6 साल पंडवानी सीखत रहेन, तो हमर दादा भी कुछ भजन भाव जानत रहिस हे, निर्गुण सरगुण भजन, रामकृष्ण के भजन। 74 में अकस्मात पिताजी के छाया सिर से उठ गे। तेकर बाद एक मोर उसमें एक छोटा भाई, छोटे भाई मोर 2 साल के रहिस मान लो, तो ओला सबला पांचों भाई ला एक साथ कदम मिला के चल के ओमन ला पालन पोषण के जो बीड़ा मोर पास रहिस हे, तेकर नाम से तो बहुत कष्ट होइस। वो पीड़ा ला बता नहीं जा सके। तमूरा ला ला के रात कन गाय भर गा के आवन, तमूरा रख के बिहनिया कन नींदे बर जान। अउ वो समय के रोजी रहे 1.5 रुपया, 2 रुपया रोजी रहे। बहुत पीड़ा के अनुभव करना पड़िस। बाद में जैसे जब नाम वाम बन गे, प्रसिद्धि हो गे। नाम तो अभी बनिस महाराज, ये करीब करीब बलौदा बाजार के क्षेत्र में जौन हम 80 से 90 के बीच जौन पंडवानी गाए हन, तो ओमा जरूर कुछ नाम बनिस हे। अउ अभी अभी जो आकाशवाणी दूरदर्शन में गेन धीरे धीरे, अउ झाड़ू राम जी गुरु जी घलो ह कई बार नाम लेवे, कि यदि पांडवानी के कथा सुनना हे तो चेतन देवांगन ही कथा जानथे। पुनाराम निषाद जी हा संगीत के मामला में बहुत कमजोर हे, जबकि 74 में पुनाराम जी निषाद पहली बार विदेश गिस। आप ला कभू मौका लगे? नहीं, नहीं लगिस। काबर वो सरकार नहीं भेजिस कभू? नहीं। मोला संगीत नाटक अकादमी दिल्ली बुलाए हे एक दो बार। एक दो बार ये यहाँ आदिवासी परिषद भोपाल बुलाए हे, और एक आध बार इसने मतलब अदर राज्य में। तो छत्तीसगढ़ अलग राज बनिस जी। 2000 में, वो अभी 25 बछर हो गए, 2026 में पहुंच गए हन। छत्तीसगढ़ राज बने के बाद का मदद मिलिस, का प्रोत्साहन मिलिस? नहीं, देखो, एक आध बार तबीयत जब खराब हो जाए तो कलाकार के अर्थाभाव के कारण जो कलाकार के इलाज के लिए जो पैसा है, एक दो बार मोर सर्जरी वगैरह हो हे यूरिन प्रॉब्लम में, तो वो समय मोला जरूर 25,000 रुपया एक इलाज के दौरान पैसा मिले हे। और पेंशन योजना जो है 60 के बाद होही किहिस, अभी मोर तो 71 हो गए। नहीं, मैं भरे नहीं पा रहे हूँ, अभी भरे हैं तो मैं विचार चलत है। वो विचार चलत है। हाँ, यानी अभी 300 कलाकार के पेंशन रुके हुए। पेंशन चलत है। ये बीच में मैं, हाँ, 87 में एक संस्था बनाए झाड़ू राम जी के संरक्षण में। हाँ। 87 में। तो 87 से लगातार 30 साल तक हमन पांडवानी मेला के माध्यम से वरिष्ठ और कनिष्ठ कलाकार ला एक मंच में जोड़न, तेमा 30-40 कलाकार आवे पांडवानी मेला के माध्यम से। सरकार बड़े-बड़े उत्सव कराथे, आयोजन कराथे, तो ओमा बुलाथे पंडवानी वाले मन? कोनो कोनो बुलाथे। अभी जैसे लोक परब मा संस्कृति विभाग मा जब होइन हे, तो मोला वरिष्ठ जान के मोला बुलाए रहिस हे, प्रबल बुलाए रहिस हे। तब हमला राज्य उत्सव मौका नहीं दिस तहाँ ले। राज्य उत्सव में नहीं मिले? नहीं मिले। एको मिले, एको राज्य उत्सव में? नहीं, राज्य उत्सव में बहुत बहुत बार मिले ना। 25 ठोक राज्य उत्सव हो गए। हाँ, मिले। तो बराबर मिले, दो चार मंच में। मिले। मिले। बाहर बाहर भेजे कहूँ, नहीं भेजे? बाहर तो अभी देखो ना, हमारे दशहरा उत्सव होवे तो राकेश तिवारी जी रहे तो जगदलपुर भेज दे, कहूँ बीजापुर भेज दे। जब हर जिला में राज्योत्सव होवे तो कभी हमला बलरामपुर भेजे हे। तो राज्योत्सव जब होवे अलग-अलग जिला में। छत्तीसगढ़ के बाहर? छत्तीसगढ़ के बाहर में भोपाल वगैरह। ओखर अउ अलावा? अभी तो नहीं भेजे हे, काबर कि अभी मोर चेला दुष्यंत द्विवेदी ला अभी प्रयाग में जो महाकुंभ होइस, तेमा इलाहाबाद केंद्र भेजिस कहात होला कि हमर और सम्मान वगैरह? सम्मान में तो मैं का बताऊं महाराज, मैं हाँ ये बात पर बड़ा दुखी हूँ। मैं दो चार बार सम्मान के लिए आवेदन करे हूँ। का सम्मान पर? मैं अभी बीच में लगा रहे हूँ मदराजी सम्मान पर। राज्य अलंकरण पर। हाँ, राज्य अलंकरण का है, हमन हा लोक गायक के रूप में आथन, पर मदराजी सम्मान ला हमू नहीं समझत रहेन कि मदराजी सम्मान नचैया गवैया मन ला मिलथे। तो ओमा भी पूनम विराट तिवारी ले। पूनम तिवारी ल मिलिस। ओकर पहली एक झन और जयंती यादव ल मिलिस। ओकर पहली हमर झाड़ू राम जी ल भी मिले हे। मदराजी सम्मान तीजन दीदी ल भी मिले हे, है ना? तो पहला 2001 में हमर गुरुजी ला मदराजी सम्मान मिलिस। हमर गुरुजी ला पद्मश्री नहीं मिलिस। नहीं मिले। हाँ। लेकिन वो ओखर ले पहले तो तीजन बाई ला मिल चुके रहे। हाँ, 83 में। 84 में। हाँ, गुरुजी ला हमर 99 वगैरह में कुछ में जेन हे पद्म भूषण भी मिलिस। हाँ, मिल गए ना, पद्म भूषण, पद्म विभूषण। तो हमर गुरुजी ला मध्य प्रदेश सरकार हा वरिष्ठ गायक के नाम से तुलसी सम्मान और शिखर सम्मान। जेन सबले बड़े सम्मान मध्य प्रदेश के। हाँ, ये सम्मान गुरुजी ल मिले हे। पद्मश्री के सम्मान ओला नहीं मिल पाइस। आप आवेदन करे हो कभू पद्मश्री बर? पद्मश्री बर मैं लगातार आवेदन करे हूँ 2-3 साल ले, पर मोला कुछ कमी ये हरे कि मोला राज्य अलंकरण मोला नहीं मिल पाए। काबर नहीं मिलत हे? कुछ कारण बताथे? अब मैं कारण तो कुछ नहीं समझ सकत हूँ भाई, मोर का कमी है। अभी हिरेश सिन्हा, गायन वायन तो ठीक है हिरेश सिन्हा जी के, पर वो आदिवासी समाज बर बहुत बहुत काम करे करके। अभी शायद मस्तुरिया सम्मान वगैरह नहीं, नहीं, आदिवासी चेतना सम्मान मिले, वो गुंडाधुर या वो वीर नारायण सिंह वाले। वीर नारायण सिंह, वो सम्मान वाला कुछ मिले है, है ना? तो उमन गायक जरूर हुआ रे। अब हमला भी मैं भरे रहे हूँ दाऊ मदराजी सम्मान तो नहीं मिलिस, और नहीं मिले के कारण काहे कि अपन राजयोग नहीं होही, और या तो हम ओकर योग्य नहीं होबो, ऐसे हो सकत है। कलाकार मन की स्थिति का है छत्तीसगढ़ में? कलाकार के तो स्थिति बहुत दयनीय भैया, ऐसे दयनीय है। अब तो कुछ कलाकार मन ला पैसा के चकाचौंध दिखत है। पहली नाचक कलाकार मन ह रात कन एक रात भर नाचे, 1100-1200 मिले, 100-50 पहुँचावे, अपन धरे पैसा रस्ता में अपन पियत खात घर चल दे। कहाँ गे रहे नाचा में, कतका पहुँचाए, एको पैसा नहीं। काबर कि वो अपन वही में रस्ता में अपन संगवारी मन नाश्ता पानी करा के अपनो खा पी ले घर चल दे। रात भर नाचा गायन, अब्बड़ सहरई समझ ल गाँव वाला मन, ऐसे हो जात रहिसे वो समय हमन ह। पर अभी कलाकार के थोड़ा सा आर्थिक स्थिति में सुधार आवत हे। काबर कोई भी कलाकार जब जाथे तो कम से कम पांडवानी कलाकार मन 5000, 10,000 में जाथे, तो बराबर मन ला 1000-1500 रोजी मिल जाथे, तो कलाकार मन भी थोड़ा सा संतुष्ट दिखत हे। पर अलग से सरकार दरबार से पेंशन के जहाँ बात हे, सभी आप सुने होहू कि जब से छत्तीसगढ़ बने तब ले 2000 या 1500 रुपया कलाकार पेंशन बुढ़वा मन ला मिलत रहिन। अभी तो शायद 5000 हो गए का? अभी तो होए हे, पर फॉलो लागू नहीं होए, ऐसे लगथे मोला। मिलत नहीं हे कोनो ला। ऐसे मोला लगत हे। अभी नया जोन ये तो आपके जेन पेंशन के आवेदन हे, कै साल ले रुके हे? ये 3 साल हो गए, मैं 22 के जमा करे हूँ। 3 साल ले। ऐसे 300 कलाकार हे। हाँ, 300 कलाकार हे। मैं गए हूँ, जाके पूछे भी कि महूँ ल मिलही त नहीं मिलही करके, तो वो बोलिस कि आपके नाम लिस्ट में है, कंप्यूटर में चढ़ गए 200-300 नाम, तेमा तोरो नाम है। अब एकर बाद में मोला किही कि भाई ते 20,000 के ते हाँ, यहे ला आय प्रमाण पत्र। ऐसे मांगथे का? हाँ, आय प्रमाण पत्र ओकर 40 से उपराहा नी होना चाहिए, अभी अभी बढ़ा दे हे। 40,000 का? वार्षिक। वार्षिक 40,000, अगर जेकर सालाना 40,000 ले ज्यादा, तेला नहीं देवय। नहीं दे सकन के। तो गरीबी रेखा में नाम होना चाहिए। वाह, ये वो बड़ा गजब है। हाँ। अइसन तो जेने कोनो विधायक ला, कोनो सांसद ला नहीं पूछय कि जेने ओकर वार्षिक कतका है, तो ओला ओतका जेने पेंशन देबो, मतलब सब मिलथे। हाँ, तो हमन ला का है कि हमन लगाए हन अभी, अभी एक ठन इलाज विलाज के मोला कुछ राशि इलाज विलाज के राशि तेन तुरते मिलथे? हाँ, नहीं, ओकर पूरा बिल पुटअप करबो अपन। तब? डॉक्टर के कतका खर्चा आइस, कतका आइस, तो स्मार्ट कार्ड में कतका काटिस, और तोर पास में कतका पैसा। बहुत झंझट है। झंझट है। तब वहाँ अब व्यवहार वगैरह ठीक है अधिकारी मन के, नेता मन के पूछ परख? अब हमला तो जुन्ना गवैया है कि जब जाथन न, पौर साल हमला जूरी में भी बुला ले रहिस हे, मतलब खुमान साव सम्मान में जूरी में बैठा रहिस हे। तो जेन ल चाहत रहे तेने ल मिलिस कि हाँ, वही मिलिस हे। हमन सब सलाह लेन, चार पांच झन रहेन जूरी में, तो ओकर नाम ऐसे कि ज्यादा मेहनत करत हे रंग झरोखा के एक दुष्यंत हरमुख, ओकर नाम ला रखे रहेन, ओला मिल गिस हे। अब हमर नाम में अभी तो रिखी छत्री वगैरह मन ला ओला मिले हे मंदरा जी। मंदरा जी मिले। रिखी छत्री। रिखी छत्री मिलिस, काबर कि रिखी छत्री लोक गायक भी हे अउ बहुत कन बाजा वाजा ल सकेले हे अउ अड़बड़ कन ओकर करा उदिम हे। हमन तो केवल चौपाल में गाने वाला, हम एक दो बार कहेन कि पांडवानी के गवैया के नाम से झाड़ू राम देवांगन सम्मान, जैसे अभी देवादास बंजारे सम्मान घोषित होइस सरकार की ओर से, तो अभी पांडवानी गवैया के नाम से विशेष सम्मान कहाँ है? ये होना चाहिए। है, होना चाहिए। ओला जनक माने जाथे। हाँ। पंडवानी के। तो ओकर नाम से सम्मान घोषित होना चाहिए। अउ अंतर्राष्ट्रीय यानी देश विदेश में गाए हे, या ओ जब आही, नहीं तो तीजन दीदी जब जाही, तेकर नाम से घोषणा करही। अलंकरण जोन ला मिले हे, 18-20 ठन अलंकरण, तो ओकर नाम से करही। अभी गुरु जी के नाम, हमर गुरु जी के नाम से कोई अलंकरण घोषित नहीं करिस। तो एक आध ठो कुछ पंडवानी धुन हो जाए आपके करताल संग। अच्छा। कुछ। तो वो का है, बिना तबला, बिना करताल हा सेटिंग नहीं होय गुरुदेव, वो असल में का है। जैसे होय तो वैसे से दिखाओ। हाँ। कुछ झलक ऐसे दे दो। पंडवानी में का है, रहना नहीं है देश बिराना हो, रहना नहीं है, रहना नहीं है देश बिराना हो, रहना नहीं है। यह संसार कागज कर पुड़िया, कागज कर पुड़िया, हवा पर तो उड़ जाना हो, रहना नहीं है, रहना नहीं है देश बिराना हो, रहना नहीं है। ऐसे बीच बीच में भजन जोन है, ऐसे बीच बीच में गाना पड़ही ना, जैसे नश्वरता की ओर जब आ गए। अच्छा, नश्वरता जेन बतात हो, जेन मतलब नश्वरता। नश्वरता, अच्छा, यानी इन संसार संसार है, जेमा नश्वर है, सबला जाना ही है एक दिन जेन है। हाँ। नहीं, और जैसे एला तो बोल चाल में गोठियाल पड़थे महाराज। हाँ। अरे भाई, आज तो बिना नशा के हमर युवा संगवारी मन हा अतेक दुरिहा हो गए हे कि पंडवानी कथा सुने बर वो नहीं आ सके। काबर सांझ होथे, तहां ओकर दूसर बोतल चढ़ जाथे। काबर? वो महतारी के दूध नहीं पिए, तेकर सेती ग्लूकोज के बोतल, ओकर सेती वो पाउडर दूध के बोतल पिए हे। अउ कोनो अइसने चल दिस त वो बोतल चलत हे, ठंडा के बोतल। ककरो घर व्यवस्था हो गे त अंग्रेजी हिंदी के बोतल, आखिरी में ग्लूकोज बोतल। तो नशा नाश की जड़ है भाई। ऐसे करके उपदेश तो बीच बीच में आना पड़ही ना कि हमारे मदिरा का क्या फल है। एक आध मैं तमूरा के धुन आपसे सुनना चाहत हूँ। तमूरा के धुन से मोर से नहीं बन पाही गुरुदेव, थोड़ा सा तमूरा में जैसे हम गाते हैं, "तैं मोरे प्राण के आधारा तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधारा जी, काहे न के गा तोरा बने तमूरा, काहे न छाजन छाया जी, काहे न के गा वो मा खीला खूंटी हे, काहे न तार लगाया जी। ए गा तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधारा जी। यही देह के गा बने तमूरा, चाम से छाजन छाया जी। रामे नामे के खीला खूंटी हे, श्वास के तार लगाया। ए गा तमूरा भैया, तैं मोरे प्राण के आधारा जी।" ऐसे करके। अभी जेन पंडवानी हे, अब पहिली जइसे तो अब नहीं होवत होही पंडवानी, कि अभी भी लोगन मन के मांग हे, अतका मनोरंजन के साधन आ गे हे। अब पहिली का 5 दिन, 7 दिन, 8 दिन, 9 दिन, 10 दिन जोन पंडवानी गावन, तो नहीं होवय। अब एक दिन बर, जैसे अभी हमन भागवत होत रहिसे, तो पंडवानी का जिनिस हे करके जुन्ना गवैया समझ के हमला बला लिस। तो एक दिन के पंडवानी, काकरो घर छट्ठी होगे, तो छट्ठी में पंडवानी का अभी एक नया आयाम चलत हे। काकरो घर मरिया वरिया होगे, तो हाँ, तो तरिया में। अच्छा, मरिया होगे तो तरिया में पंडवानी? मरिया में, दसगात्र में। तो हमन हा शांति परब के कथा कहिथन ओमा। शांति परब याने भीषम बाण के सैया में सोए हुए हे। भीषम उपदेश देथे कि अतेक परिवार ला हत्या करे के बाद पांडव जब अशांत हे, तो भगवान कृष्ण ला साथ में लेकर के अउ भीषम पितामह के सरसैया में जब गिस, तो भीषम पितामह ला पूछिस, "महाराज, ये गोत्र हत्या के पाप कैसे कटही? और यदि आत्मा अल्प आयु में मर गे, तो प्रेत योनि धारण करथे, तो प्रेत योनि के उद्धार कैसे होना चाहिए?" तो जन्म से लेकर मरण तक के जेन हे, हाँ, कथा पंडवानी में कहे जा सकत हे। जन्म से मरण और मुक्ति के द्वार। मुक्ति के द्वार। हाँ। पांडव मन स्वर्गारोहण अतेक पाप के कारण से अतेक व्यथित हे कि पांडव बोलिस कि हमर उद्धार के कारण का हे, उद्धार कैसे होही? गोत्र हत्या, गुरु हत्या, पितामह के हत्या के पाप, ये संपत्ति के कारण से होय हे, तो मुक्ति। तो भगवान वेद व्यास कहिस कि बेटा, कि हिमालय में यदि देह के त्याग होगे, तो हिमालय में जाके गल जही, तो वो निश्चित रूप से मुक्ति हो जाही। काबर अइसे हो जाही? तो बोलिस कि एक कथा बतइन ओमन, एक झन कुकुर हिमालय में जाके गले रिहिस, तो ओकर कान में दू ठन किन्नी रिहिस, उहू मन गले रिहिन, तो पुण्य के फल से एक काशी के राजा बन गे, एक जगन्नाथ के राजा बन गे। और जो स्वयं कुत्ता जो गलिस, तउन परम धाम के अधिकारी हो गे। एकर सेती एक बहुत अच्छा बात मैं बताए बर जात हूँ। पांडव मन हिमालय के ओर जब चले हे, भगवान शंकर दर्शन नहीं दिस ओला, काबर के मन गोत्र के हत्या करे हे, पाप करे हे। भगवान शंकर अपन धाम से हट गे, तो भीम किथे कि चलो तो देखन कहाँ लुका गे शंकर भगवान। तो एक भैंसा के दल में भगवान लुकाए रहिस, ये मोला दर्शन नहीं दो कहिके। तो भीमसेन किहिस के सब भैंसा मन ला मोर पैर के नीचे से बुलकाओ, शंकर भगवान होही त नहीं नाहक सकही। तो वो भैंसा नहीं नाहक सकिस तो जान दिस कि शंकर भगवान हे, तो शंकर भगवान के दर्शन पा लिस हो। पर एक अच्छा बात हे कि चारों भाई और द्रौपदी रानी हिमालय में गल गे, पर धर्मराज युधिष्ठिर जो है, सशरीर बैकुंठ जाने वाला यदि कोई महामानव है, धर्मराज जी है। तो आज समाज ला बहुत महाभारत कथा सुने ले कतका झन ला प्रेरणा मिलिस, ये बात तो मैं नहीं जान सकूं, पर कोनो कुंती माता के प्रेम के जब चर्चा करुण रस में करे जाए। अच्छा, मैं जेन हे एक सवाल पूछना भुलाई गे रहे हूँ ये बीच में, आप ये सब के संगे संग जेन हे राजनीति में भी चल दे रहे हो? अब वो बात ऐसे रहिसे, मैं समाज सेवा ला महत्व देवत रहे हूँ। एक बार ऐसे मौका आइस तो हमरे संगवारी मन कथे, "ले न चेतन बाबा, एक बार तहीं बन जा।" का बन जा? सरपंच मान लो बन जा कहिके। राजनीति के तो रुचि रहिस हे, अउ राजनीतिक रुचि मोर कहाँ से होइस? 1978 में मैं जागेश्वर प्रसाद के साथ जुड़े रहे हूँ। तो हमन छत्तीसगढ़ के आंदोलनकारी, राज बर हम हा संघर्ष करत रहेन। ये अनिल दुबे और हमर नरेंद्र आचार्य जी, जागेश्वर प्रसाद जी, दीनदयाल वर्मा, एकरे मन के संग में 78 से मैं पांडवानी कलाकार के रूप में नहीं, मोला लोकप्रिय आदमी करके मोला जोड़ डरे रहिस। देख, हमर संग पांडवानी गवैया घलो हमर किसान और छत्तीसगढ़ राज अलग का छत्तीसगढ़ राज बनाए बर लड़त हे। तो कई बार हमन भोपाल के जेल में रहेन, कई बार झांसी वासी में रेल रोके रहेन, और मानसिक रूप से धीरे धीरे अपन मन जागेश्वर जी के साथ में कोई एक मार्ग के भी चयन हो गए रहिस, है ना, जो दीक्षा हमर होइस, आध्यात्मिक दीक्षा। तो कब बने फिर आप सरपंच? तो एकर बाद में धीरे धीरे यात्रा करत करत राजनीतिक नशा हो गया कि चल ना भाई, वहाँ लेगना है आंदोलन करे बर। तो ये पाटन ब्लॉक ले 20-25 आदमी लेके जान गा, जागेश्वर तहूँ लड़ने न देखे जाही। तब मैं हाँ नहीं लड़ों कहिके मैं पांडवानी गाँव के 93-94 में मोर धर्म पत्नी ला फार्म भरवा दे रहे हूँ। ओला फार्म भरवा? हाँ, पहली? पहली। आप ले पहले? मोर ले पहली। हाँ। तो वो जनपद सदस्य 94 में फार्म भरेन, अउ हमर लोकप्रियता करिस, काबर न हम राग जानन न द्वेष जानन, हमला तो साधुता के एक पहचान है भजन गवैया कहिके, तो जितवा देन। वही समय दाऊ भूपेश बघेल हा विधायक रहिन हे। पहली बार। तो हमर ज्यादा विरोध भी नहीं करिन, ये तो कांग्रेस भाजपा वाला नो है, ये छत्तीसगढ़ के राज के आंदोलनकारी है, तो जीत गए रहेन। एकर बाद फिर 2005 में मोला सरपंच बने खातिर संगवारी मन प्रेरणा करिन, नहीं बनों गा, मोला अच्छा लगे नहीं कहिके। नहीं, नहीं, देखबो तोहरो राजनीति कइसे है, तोला सेवा तो करना है जी। तो सेवा करे के नाम से बन गए रहेन, तो 9 तक यहाँ सरपंच रहेन। फिर कोनो समय महिला रहे तो बोलिस, "ले न कमान ल संभाले बर तोर वार्ड के पंच बन जा।" पंच बन के उप सरपंच भी बनेन, महिला प्रतिनिधि संचालित करे बर। पर ये हमर व्यवसाय नहीं रहिस कि हम राजनीतिक से बहुत ज्यादा प्रभावित नहीं है। म कोनो पार्टी वार्टी संग नहीं जुड़े हो? हाँ, नहीं जुड़े हन। अब चिन्हांकित करथे कि ते कौन पार्टी वाले हस, तो हम तो महाभारत पार्टी वाले हन, रामायण पार्टी वाले हन। पर धीरे धीरे जो काकरो साथ में ऐसे मित्रता हो गए, तो जान डरथे ये पार्टी के साथ जुड़े हैं भीतर से। हमर कोई पार्टी लेवल में बहुत ज्यादा ये नहीं है। आप फिर कभू मतलब राजनीति में ओतका सक्रिय नहीं रहे हो? वही सक्रियता कारण है ना। 98 में जब मैं हा जनपद सदस्य ला मुक्त हों, तो अनिल दुबे किहिस कि हमला छत्तीसगढ़ राज के आंदोलन करना है, तो विधानसभा चुनाव लड़। तो चुनाव लड़े विधानसभा? हाँ, विधानसभा चुनाव लड़े थे जागेश्वर जी। नहीं, आप लड़े हो कि नहीं? हाँ। आप भी लड़े हो? मैं लड़े हूँ ना। कहाँ ले? पाटन ले। भूपेश बघेल के खिलाफ? हाँ। एक ही बार लड़े और लड़े? एक बार, 98। 98 में। 98 में लड़े ना हमन। हाँ। तो उसमें हमर गाड़ी छत्तीसगढ़िया समाज पार्टी ले। हाँ। गाड़ी छाप में मिले छापा। तो गाड़ी छाप के साइकिल में घूम घूम के प्रचार करन। तो भूपेश बघेल जी मिलिस प्रचार के दौरान तो कुछ कहिस? नहीं, मोला जानथे वो। का जानथे तो ना, वो खुद जानथे। अच्छा। छत्तीसगढ़ के आंदोलनकारी है। हाँ। और ये मार्ग से जुड़े हुए कर। तो ये पंडवानी गा गा के प्रचार करो? हाँ, पंडवानी के नहीं। अरे हमन हा कोनो कोनो बात ल कर देन के, जइसे हमर तमूरा का कहिथे गो सियान, तो वो हमर गुरुजी बनाए रहे विशंभर यादव, झन झटक पुदक, झन झटक पुदक, दूसर के अधिकार के छीना झपटी मत कर। तो एकर बाद चटका का कहिथे, फटिक फटिक के मार, यदि हमर अधिकार ला छीनथे, ओला मारे लगही। ते बात ला सुन के फिर खंजेरी वाला बक बक निक निक, बक बक निक निक, कोई कहे कांग्रेस पार्टी वाला, कोनो कहे जनता पार्टी वाला। तो हमन तो केवल भैया भजन पार्टी वाले हन, बक बक बाजी में नहीं रहन। ऐसे करके छत्तीसगढ़ राज के आंदोलन करन। पहला रिकॉर्ड है कि मोला 2400 वोट पाटन ब्लॉक में मिले रहिस। और माननीय भूपेश बघेल के पिताजी के मैं चुनाव संचालक रहे हूँ, तब हमर बाबूजी नंद कुमार किसान नेता ला 1000 वोट मिले रहिस। अच्छा, वो लड़े रहिन? वो लड़े रहिस। अपने बेटा के खिलाफ? नहीं, उसमें ओकर बेटा नहीं लड़े रहिस। अच्छा। ये कहा तो 88। 88 के बात है। तो लड़े रहिन उन किसान नेता के रूप में। हाँ। तो वो समय वाला तो ओकरो संग में घूमत रहन। अब मैं ठलहा आदमी का भजन नहीं रहे ना, तो चल लगा। तो ये सब जिन है, जितना राजनीतिक गतिविधि और ये सब जिन है, अलग राज छत्तीसगढ़ बन गए, 25 बछर हो गए, कतका विकास देखथव छत्तीसगढ़, जइसे सपना पुरखा मन देखे रहिस, वइसने छत्तीसगढ़ बनत हे या नहीं, बने? अब ये बात बर तो मैं हा सीधा सीधा कोई ला ये नहीं कहूँ। मैं हा राजनीतिक अनुभव भी मोर कम हे, अउ मैं कोई सरकार दरबार ला कोई कहूँ कि ये हा अच्छा सरकार चलइस या अच्छा छत्तीसगढ़ियावाद लइस, पर निश्चित रूप से छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ राज तो हमर भूगोल के स्तर में राज तो बन गे। हमन तो आठ जिला के राज मांगत रहेन, तो बालाघाट छूट गे। जब हमन लगातार आंदोलन करे हन, तेमा सात जिला के राज बनिस, पर अभी सचमुच में छत्तीसगढ़िया नेतृत्व कैसे होना चाहिए, तेकर कमी बेस ला आप ज्यादा जानहू, आप तो सबसे जुड़े हो। मैं कैसे कहूँ कि वो छत्तीसगढ़िया राज ऐसे होना चाहिए, फिर छत्तीसगढ़िया मन के कतका ये होवत हे। अभी तो हमर छत्तीसगढ़िया मन 7 किलो चाउर, शौचालय बन गे, बढ़िया बढ़िया जगह बन गे, स्वच्छता दूत के रूप में भी हम काम करेन। हम दुर्ग जिला में स्वच्छता दूत के रूप में हम नवरत्न के हमला उपाधि दे रहिन हे। घूम घूम के काम करेन पंडवानी गा गा के कि घर घर शौचालय होना चाहिए। सब काम तो करत आवत हन भाई। जइसन पुरखा मन छत्तीसगढ़ राज के सपना देखे रहिस, वो अभी पूरा नहीं होय। अभी मोला ऐसे लगथे भाई कि मोर हिसाब से, काबर छत्तीसगढ़िया के पैर से बहुत चीज निकल गे। जैसे आज व्यापारी मन गांव गांव में जमीन के रेट बढ़ा करके गरीब मन के सब जमीन मन विक्रय हो चुके हैं। यहाँ जितना जमीन जन छत्तीसगढ़िया के जोन एक ये रिहिसे धरोहर, वहाँ के बसुंदरा जोन ल कहन, जेकर खेत खार नहीं हे, बसुंदरा कहन, तो जमीन जो मालिकाना हक के जमीन रहिसे, तो बहुत कन तो ओकर पैर से खसक गे। आप सिर्फ पंडवानीच में रहे कि अउ कुछ भी करत रहे हो कलाकारी? नहीं भाई, पंडवानी, पंडवानी अउ रामायण, राम कथा। अपन मन कुछ महाराज जी साहित्य पढ़े हन, राम किंकर महाराज के, तो ओकरे सेती कुछ तो कुछ रामायण के अच्छा ओकर जो कुछ किस्सा जोगी जी के संग, रमन सिंह संग, भूपेश बघेल संग, कुछ प्रसंग भेंट मुलाकात के? नहीं हो पाए महाराज मोर से तो, हाँ, नहीं हो पाइस ना। जोगी जी मोर कथा सुने हे द्रौपदी स्वयंवर करके, वहीं जो न रंग मंदिर मा। अउ माननीय रमन सिंह के बारे में कहन, जिला स्तर में हो तो राजनांदगांव में हम जिला में गे रहेन, वहाँ, मतलब, कुछ प्रोग्राम देखे 2-4 मिनट के। अब ऐसे अलग से मुख्यमंत्री आवास को हमन नहीं बुलाए गा प्रोग्राम के खातिर। ये जेन छत्तीसगढ़ी भाषा म जेन हे पढ़ाई लिखाई होवय, काम काज होवय, ये बूता म भी आप जुड़े रहिथव जेन हे? हाँ, अब नहीं, जागेश्वर जी हा मोर अग्रज के रूप में मानथों मैं हा। तो जागेश्वर जी हा बहुत दिन ले छत्तीसगढ़ी ये पेपर लिखत रहिन हे, तो ओकर मैं छत्तीसगढ़ी शब्द के कुछ सेवा करे हों। तेकर सेती कुछ छत्तीसगढ़ी शब्द मन ला अच्छा तरह से समझे हन, ओकर रूपांतरण करे में तकलीफ नहीं होय। जैसे महाभारत पंचम वेद जोन हे, तौन हा हिंदी भाषी हे, तौन ला अपन छत्तीसगढ़ी में रूपांतरण करे में अच्छा भी लगथे। अउ आजकल के जोन रहन सहन में, लोक रीत नीत में पंडवानी तो पूरा छत्तीसगढ़ी म गाए जाथे। नहीं गा, कई बार तो हमन हिंदी में गाथन गा, चौपाई दोहा बोल के। चौपाई दोहा, लेकिन सुनाथन, प्रसंग बताथन छत्तीसगढ़ी म। ओला अइसना बोले जा सकत हे छत्तीसगढ़ी म। तो पर अभी ज्यादा छत्तीसगढ़ी म तीजन दीदी ला कोनो पूछ भी दिस कोई का झन कि आप विदेश में जाथव तो कौन भाषा में कहिथव? तो तीजन दीदी तो यही बात बोले, जोन समझही तौन समझे, हम तो जइसना बोलथन तेन हम सुनाथन। ओइसने छत्तीसगढ़ी में बोलथन अउ हिंदी में कुछ टीका कर देथन, धुन ला छत्तीसगढ़ी में गाय लगही। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। अगा रामे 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 गा रामे भाई, रामे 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 गा मोर भाई, रामे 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 गा मोर भाई। ये गोठ बात रहिस हे हमार जेन हे चेतन देवांगन जी संग, अउ ओकर अंतस के गोठ ला आप जेन हे सुनेव, महसूस करेव। ओकर पास ऐसे बहुत सारा प्रसंग हे जेन ला वो हमर साथ जेन हे साझा कर सकत हे, सुना सकत हे, लेकिन समय के अपन एक सीमा हे। हाँ, हाँ। अब वो सीमा म जेन हे जतका हमन गोठ बात करेन, ओमा बात तो आप निकल के आइस तेन ला समझ ही गे होहू। हाँ। अउ हम उम्मीद करत हन कि जेन सम्मान चेतन देवांगन जी ला पहिली मिल जाना रहिस, वो अभी तक नहीं मिले हे, वो जल्दी से जल्दी मिले। अउ ओला न सिर्फ राज्य के सम्मान मिले, बल्कि ओला पद्म सम्मान भी जेन हे मिलना चाही। ओखर जेन हे मेहनत हे, ओखर सेवा हे, और एखर ले कहीं ज़्यादा बढ़ के, सम्मान ले कहीं ज़्यादा बढ़ के ओखर जेन सपना हे पंडवानी प्रशिक्षण केंद्र खोले के, वो सपना घलोक जल्दी पूरा होवय। पंडवानी गायक चेतन देवांगन संग आज के जेन हे अंतस के गोठ सीधा सपाट म अतके। फेर भेंट मुलाकात होही तो हम चेतन देवांगन जैसे ही गांव म रहि के जेन हे कला के सेवा करने वाले मनखे मन से आपके भेंट मुलाकात करवात रहिबो अउ जानबो कि असल म छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया कहाँ हे। आज बर अतके ही। जय जोहार, बहुत बहुत धन्यवाद।